तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हमन बताबो, छत्तीसगढ़ म बहुत वायरल वीडियो होत रथे, आप मन देखे होइहा, बहुत वायरल होथे छत्तीसगढ़ी म। कोई सा भी हो, जैसे कॉमेडी वायरल वीडियो होत रथे, नहीं तो सॉन्ग म वायरल होत रथे, आप मन देखे होइहा। ऐसी ही बात करबो हमन, एक बूढ़ी औरत बहुत वायरल हो हे, जो ह वायरस के रूप म वीडियो बना रहिस, जेमा अमलेश नागेश भाई ह भी ओकर स्टेटस वीडियोस बना रहिस, आप मन देखे होइहा। संगवारी हो, थोड़ा मोर आवाज़ म दिक्कत होही, काबर कि मोर तबीयत खराब हे, एकरे सेतिर, त आप मन नाराज़ मत होइहा। और बहुत वायरल हो चुके हे वो बूढ़ी औरत ह, आप मन देखे होइहा, आप मन ला घलो हमन बताबो ओकर वायरल होए हे ते वीडियो ला, बहुत वायरल हो चुके हे। ऐसी ही आप मन भी बनाहा, त आप मन के भी रंग लही और वीडियो म आप मन भी फेमस हो सकत ह। चला, आप मन ला हमन वो बूढ़ी औरत के वीडियो ला बताथन। चल बता। सांप डेढ़ू ला खाथे कहिथे बेटा, घर म खुसरे हन गा, कुकुर ला खाथे, हुर्रा ल खाथे, रोगहा मन कोलिहा ल खाथे बेर्रा मन। अउ हमन मरत हन घर म खुसरे खुसरे, काला खाबो गा? चाउर वाला सरकार ह देवत हे, अब काला खाई? त बीमारी के नाम का हे? करौंदा के नाम हे रे बैरी। करौंदा बीमारी? करौंदा बीमारी गा, सांप डेढ़ू ल खाथे, हाँ। कुकुर ला खाथे, चमगेदरी ल खाथे, रोगहा मन उकरे कुती आए, करौंदा त हमर कुती भेजत हे। ऐसे? हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे। पसीना म छूटत हे, घर म खुसरे खुसरे, नोनी बाबू मन चोरोर बोरोर करत रे बैरी। हाँ। हाँ। अब पहली बार सुने ते बीमारी ला। हाँ, ये भाई, पहली सुने आ बेटा, बाप पुरखा नहीं जाना ते बुढ़िया हो गए बेटा। आठ आठ नौ नौ लइका के बाप की महतारी हो गए, त नहीं सुने रे बैरी गा भाई गे। बीमारी का नाम हे? करौंदा रे, करौंदा। हैं? करौंदा बेटा, बीमारी करौंदा नाम हे गा।